ज्वजलपा। थ्व बज्रकिरण प्रालिया न्ह्यब्वया थ्व झीगु संकिपा ज्याझ्वलय् सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि झरना खड्गीपाखें लसकुस यानाच्वना। हजुर, थ्व झीगु संकिपा ज्याझ्वलय् नेपाल भाषा संकिपा ख्यःयाम्ह छम्ह कलाकारयात पाहां कथं ब्वना वय्कः नाप खँल्हाबल्हा यायेगु याना वयाच्वनागु खः। तर थौंया थ्व ज्याझ्वलय् निर्देशक भाजु रविन्द्र शाहीज्यूं निर्देशन यानादीगु सर्ट मुभी मुयागु सुटिङ रिपोर्ट छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयेत्यनागु दु। थ्व नेवाः फिल्म, सर्ट फिल्म धइगु थ्व भाग नं वइच्वंगु दु। सर्ट अथे नं दय्कूगु दु। झी नेवाःया सर्ट फिल्म मदुनि, थ्व इन्ट्रेस्ट दयाः दय्कूगु नं खः जिं। सर्ट मुभी लगानी उठेया लागि जिमिसं दय्कूगु मखु मला। थ्व धइगु झीगु स्वःगु लागि थ्व दय्कूगु खः। तर झीगु थ्व नेवाः भाषाया मनूया कमजोरी थ्व भतिचा बांलाक दय्केगु लागि थ्व सर्ट फिल्म दय्कूगु खः। मनूत भतिचा न्ह्यःने सालेगु लागि खः। मला चाहिँ थ्व सर्ट मुभी सुटिङ जुयाच्वं। 5 मिनेट सर्ट मुभी, फिल्मया नां चाहिँ मू। दकितुल चाहिँ छम्ह ज्या मरुम्ह बेरोजगारम्ह मनूया चाहिँ मिसा जुयात चाहिँ व काय् म्ह्याय्पिन्त नकेत, मिसात नकेत ध्यबा हे मरु, बेरोजगार, छम्ह बेरोजगार दुःखी मनूया मिसा जुया। नेवारी फिल्म, सर्ट मुभी फिल्म फेस्टिभल, ओके, भाग कयेत दयेकाब्यु। बज्रकिरण प्रालिया न्ह्यब्वया ज्याझ्वः संगीत ख्यःसं। फिल्म, थ्व कन्सेप्ट गय् याना वल धाःसा, थौं इलय् चाहिँ जस्तै थ्व आन्दोलन सम्बन्धी जुल मला। अले थ्व विषयलय् चाहिँ जितः पहिला नं छकः मला, जस्तै 45 सालं सायद जुइमाः जितः। व इलय् चाहिँ थ्व हे कन्सेप्टय् चाहिँ थ्व आन्दोलन धइबलय् पुरा राजनीति पक्का थ्व बाखं चाहिँ मखु। तर छम्ह सर्वसाधारण जनतायात थ्व आन्दोलन चाहिँ गुलि तक असर बी र व मनू चाहिँ गय् याना चाहिँ छम्ह सोझाम्ह जनता चाहिँ थ्व आन्दोलनय् चाहिँ वनेगु चाहिँ गन मुड दय्की थ्व। व विषयवस्तु कयाः चाहिँ जि कन्सेप्ट चाहिँ जिगु बाखं, जिगु डाइरेक्सन चाहिँ थौं जुन आन्दोलनया माहौल जुल थ्व नेपाल भाषा संकिपा जुन नखःया हनाच्वंगु दु। उकिं न्हापा न्हापा झीसं चाहिँ ततःधंगु फिल्मय् झीसं चाहिँ सेकेन्ड टाइमय् चाहिँ झन् निगू प्याखं बियागु दु। थुसी तःधंगु प्याखं मदु जुयाः छगू सर्ट मुभी नं, छगू झी थ्व कासा धकाः चाहिँ अन पासापिन्सं चाहिँ छगू कासा चाहिँ सहभागी जुइमाः, सहभागी जुयादिसँ धइगु हिसाबं चाहिँ अन पासापिन्सं इन्भाइट याःगु जुयाः चाहिँ थ्व छगू दय्केमाः धइगु चाहिँ जिं थौं यानागु। सर्ट मुभी दय्केगु छगू हे अछि दु मला। तःधंगु फिल्मय् धइगु चाहिँ विभिन्न कथानिसें कयाः, जस्तै बाखंनिसें कयाः, आर्टिस्टनिसें कयाः याःगु जुइ। थुकी ला चिधंगु समय, तर जितः ला तःधंगु फिल्म चाहिँ थ्व चिधंगु फर्स्ट टाइम, जिगु ला थ्व फर्स्ट टाइम खः मला। तर अय्सां नं पासापिन्सं दय्काच्वंगु स्वयाः, अले थौं थौं यानागु हिसाबं चाहिँ तःधंगु फिल्म चाहिँ सर्ट फिल्म हे भचा न्ह्यइपुसे ताःगु। थ्व जिं न्हाचः धायेधुन छगू झी सर्वसाधारण छगू बेरोजगारीया छगू नेपाली जनता चाहिँ छगू ज्यामरु अवस्था चाहिँ अथवा आन्दोलन चाहिँ ज्यामरु अवस्था आन्दोलन चाहिँ गुलि तक छिं याइ धइगु मू बाखं व ज्वनाः चाहिँ थ्व संकिपा निर्माण जूगु जुल। अन वया दर्शकतय्त छु धाःसा झीगु नेपाल भाषा संकिपा गुलि नं पिहां वःगु दु, उइत माया यानाः स्वयादीमाल। न्हापाया स्वयाः नं बांबांलाक फिल्म दय्काः हयेधुंकल, दय्काच्वनागु दु जिमिसं मला। अय्सा चाहिँ दर्शकतय्त चाहिँ जिं छु धाःसा स्वकुमि भाजुपिन्त चाहिँ झीगु मांभाय् खः, झीगु कला संस्कृति खः, झीगु संकिपा छाय् धाःसा विभिन्न देशय् नं थःथः भाषाया प्याखं पिहां वःगु इलय् चाहिँ झीथाय् झीगु नेपाल देशय् नं झीगु थःगु मांभाय्‌या प्याखं खः, माया यानाबीमाः, स्वयादीमाः धइगु जिं स्वकुमि भाजुपिन्त चाहिँ थौं अनुरोध याये। स्वयादिल थौंया थ्व खँल्हाबल्हा ज्याझ्वः छिकपिन्त गथे ताल? मवंगु सल्लाह सुझावयागु निंतिं स्वापू तयादिसँ। बज्रकिशन प्रालि, अनामनगर, येँ। फोन ल्याः 473974, 9813687256। थौंयात जि बाये, जय मांभाय्, सुभाय्।